छत्तीसगढ़ के राजनीति अब इतना ज्यादा गरमा चुके हवय, अब सीधा अंदर होना हे, मतलब होना हे। ये बात ला मैं ये पाय के कहत हंव, काबर कि कुछ दिन पहिली नायब तहसीलदार ला सीतापुर के विधायक के द्वारा से, यानी राम कुमार टोप्पो के द्वारा से अपन संगी जहुरिया के साथ मिल के ओला मारपीट करे रहिस हे। और यही मारपीट के जो घटना हे, वो घटना अभी के समय म इतना ज्यादा गरमा चुके हवय, जैसे चाही। और जो नायब तहसीलदार हे, ओकर पक्ष म, मतलब, राजस्व अधिकारी कर्मचारी जो होथे, तेन मन, मतलब, कलेक्टर ऑफिस म धरना घलो करे रहिन हवय। और साथ ही साथ एक चीज अउ बताना चाहत हंव, अभी लगातार छत्तीसगढ़ म सुशासन के तिहार चलत हे और सुशासन के तिहार ला जनता के हित और जनता के भलाई के लिए रखे जावत हे, ऐसे जानकारी मिलथे। मगर एक चीज सवाल ये उठथे एमा कि अगर हकीकत म सरकार ह जनता के भलाई और जनता के हित के लिए अगर सुशासन तिहार ला लागू करे हे, तो ये बहुत अच्छा बात हे। मगर न्याय के अगर बात करबो हमन, अगर राम कुमार टोप्पो जी हा अगर नायब तहसीलदार ला मारपीट करे हे, तो फिर अभी तक के ओहा गिरफ्तार काबर नइ होए, ऐसे कहिके सवाल उठत हे। अउ नायब तहसीलदार के द्वारा से अगर बहिनी के साथ बदसलूकी के साथ अगर बात करे हवय, तो सरासर गलत हे। और न्याय के हिसाब से ना, कानून प्रक्रिया के हिसाब से नायब तहसीलदार के ऊपर भी कार्रवाई होना चाहिए। और नायब तहसीलदार कोई दूध के धुले होही नहीं, पहली बात, ठीक है। अगर मान ले बदसलूकी के साथ बात कर दे हे, तो ओखर ऊपर भी कार्रवाई होना चाहिए। और विधायक के द्वारा से मारपीट जो करे हे, त भाई कानून प्रक्रिया के अनुसार से ओला जोन भी कानून प्रक्रिया म रहिथे, ओकर हिसाब से ओकर ऊपर कार्रवाई होना चाहिए। मगर यहाँ पर ये देखे बर मिलत हे सबसे बड़े कि आम जनता अगर विधायक के जगह म कोई कर्मचारी अधिकारी ला अगर मारपीट करे हे विधायक हा, तो विधायक के जगह म अगर कोई भी कर्मचारी अधिकारी ला अगर जनता ह मारपीट कर दिही, तो जनता के अब तक 9-12 कर दे रहितिस वही सरकार ह, जेन सरकार के विधायक हवय। और दूसरी एक ठी अउ बात बताना चाहत हंव मैं हा, अगर कोई भी कर्मचारी अधिकारी ला अगर कोई भी जनप्रतिनिधि के द्वारा से अगर मारपीट करत हवय, ठीक है, वो भी संविधानिक तौर तरीका के अंदर म रहे के बाद भी, तो ये कहाँ तक सही हवय? मगर यहाँ देखे बर मिलथे दूसरा कि नायब तहसीलदार ला जो मारपीट करे हवय सीतापुर के विधायक राम कुमार टोप्पो जी हा, तेन हा जब गिरफ्तारी दे बर जात रहिस हवय, तो वो जगहन म ओकर जेन कार्यकर्ता हवय, तेन हा पेटघइया गिरत रहिस हवय कि हम तोला नइ जान धकन। त भैया, जेन बेखत म मारे पीटे बर गइस, तेन बेखत म काबर तुमन नइ रोके ओला? वो तो जनप्रतिनिधि हे ना, वो तो विधायक हे ना। और रही बात भाई, मैं एक चीज बताना चाहत हंव, मैं कोई एक पक्ष म या एक पक्ष ला लेके मैं वीडियो नहीं बनाना चाहत हंव, ना मैं कोई पार्टी ला सपोर्ट करंव। मगर एक चीज सबसे बड़े सवाल एमा ये उठथे, अगर जनता थोड़कन भी अगर गलती करथे, तो शासन प्रशासन से लेकर सरकार तक के पूरी तरह से अलर्ट जारी हो कर देथे कि ओला अंदर करना हे, मतलब करना हे, कानून प्रक्रिया के अनुसार से जो भी ओला सजा मिलना रहिथे, वो मिलही। मगर यहाँ देखे बर मिलथे, नायब तहसीलदार जी ला मारपीट करे के बाद विधायक ह चुप बैठे हुए हे, अभी तक के ओला कोई गिरफ्तारी नहीं होए। अउ दूसरी तरफ नायब तहसीलदार के द्वारा अगर बहिनी के साथ बदसलूकी के साथ बात करे हे, तो नायब तहसीलदार के ऊपर भी कार्रवाई होना चाहिए। ये सब होथे भाई, मगर अभी तक के एकदम ओला सफाई करत हे एकदम। ये सब स्थिति हे अभी छत्तीसगढ़ म। त छत्तीसगढ़ म पूरी तरह से राजनीति गरमा चुके हवय। और साथ ही साथ जो राजनीति के भाई, वो विपक्ष वाले लोगन मन भी अब कहत हे कि भाई गिरफ्तारी होना चाहिए। ठीक है, तो भाई जितना ज्यादा जनता के लिए, आम जनता के लिए जो कानून रहिथे, वही कानून जनप्रतिनिधि के लिए होना चाहिए, कर्मचारी अधिकारी के लिए होना चाहिए। ये सरकार ला संदेश देना चाहिए। और सरकार ला संदेश दे के यही तरकीब हे कि सामने में घटना हे और घटना ला करने वाला विधायक हे और करने वाला ओकर विधायक के साथ साथ कर्मचारी अधिकारी हे। तो सरकार ला ये संदेश देना चाहिए, जनता ला कहिथंव मैं तो, कि जो कानून हे वो कानून सबके लिए एक बराबर हे, एक समान हे, ये संदेश देना चाहिए। मगर यहाँ देखे बर कुछ मिलत दूसर हे। सफाई दे बर तो एक एक से भी मंत्री मन आवत हे। त संगवारी हो, ये जो घटना चलत हे अभी छत्तीसगढ़ म, जो गरमा चुके हे पूरी तरह से, एमा आप मन के का कहना हे, एला जरूर एक बार कमेंट करके बताहू। और साथ ही साथ भाई, एक चीज बताना चाहत हंव मैं हा, आमा ह आमा होथे, अमली ह अमली, ये कहावत हवय। तो जनता जनता होथे, जनप्रतिनिधि जनप्रतिनिधि। और सही में सरकार ह कहिथे कि सरकार जो हवय और कानून जो हवय, वो सबके लिए एक समान हे। तो देखथन फिर आगे अब होवत का चीज हे, और आप मन जरूर अपन राय और अपन कमेंट जरूर दो।